तो संगवारी हो, ये हरे मोर गांव, और ये गांव म कैसे कैसे मनखे मन रहिथे, येला मैं आप मन ला नहीं बताऊं। एकर लिए आप मन ला पूरा सीरीज देखे ल पड़ही। तो चलो, सीरीज ला स्टार्ट करथन। अरे, कहाँ हस वो? आत हँव जी। अरे, काय करथस ते ओती बर वो? इहू डोकरा ला ना, एक कनी कबे गोबर लेड़ी थोप दे कहिके त जियान दी। काय होगे डोकरा, दिन भर टेरर टेरर चिल्ला मरत हस। चल, भात हेर, भूख लागत हे बे। ओ, बड़े टूरा कहाँ हे? दिखत नहीं। कहाँ जाही, दिन भर तो खेत म गड़े रथे। ओला खेत खार से अब्बड़ मया हो गे हे। अम्मा, दे तो 200 रुपया हो। 200 रुपया काय करबे रे? बाल नहीं कटवाहूँ का? 200 रुपया के बाल कटवाही? 200 रुपया के हमर जमाना में पूरा परिवार के बाल ह कटा जात रहिस हे। तो बाबू, तुम्हर जमाना रहिस गा, अब हमर जमाना आ गे। अब बाल कटवाने में 50 रुपया लगेगा। अब उतना दूर जाहूँ तो 100 रुपया के पेट्रोल डलवाहूँ गाड़ी में, 20 रुपया के नाश्ता मैं करहूँ, 20 रुपया के मोर संगी ल कराहूँ, अउ बाकी 10 रुपया के बीड़ी पी लेहूँ। काय कहे बे? काहीं नहीं बाबू, काहीं नहीं गा। देख ना अम्मा, हमेशा मारो काटो करत रहिथे बाबू ह। तहूँ ना टूरा ल मुड़ी में चढ़ा के रख डरे हस वो। एक कनी पैसा मांगथे ना, तहन खस ले निकाल के दे देथस। कैसे करबे जी, छोटे लइका हे, मया दुलार करे ल पड़थे। छोटे लइका हे। भाई सुन ना, मैं कैसे बाल कटवाऊँ बता ना, ताकि वो गेंदू टूरी मोर तरफ पड़ जाए, ताकि मजा आ जाए भाई मोला। सुन ना भाई, हाँ। अगर ये दोनों झन मोला मिल गे ना, तो मजा आ जाही यार। साले। उतर साले, उतर, उतर। साले, मैं तोर से सीरियस बात करत हूँ, अउ ते उधर टूरी टारी चक्कर में पड़े हस बे, मोर बात ला सुनत नहीं हस। नहीं भाई, मैं तोरे बात ला सुनत हूँ। अच्छा ले बता भाई, मैं का बोले हूँ तोला? अरे का हे ना, मोर कान में मोतियाबिंद हो गे, एक घाव बोल दे ना भाई। तो सुन मोर बात ला, मैं ये बोलत रहे हूँ। बैठ बे। अरे, आगे बेटा। हाँ बाबूजी, आ गया। आगे बेटा। हाँ। आ, आ थोकिन बैठ, आ तो। बैठ, बैठ। बेटा, दिन भर ना खेत में मत रहे कर। देखत हस, घाम में कतका करिया गे हस रे। अब कैसे करबे बाबूजी, अब हमन तो ठहरेन किसनहा। हाँ। अब धान के लोग लइका जैसे सेवा नहीं करबो, तब फसल कहाँ अच्छा हो पाही बाबूजी? वो बात तो सही कहत हस बेटा। अम्मा, एक गिलास पानी लानबे तो। पानी ला दे राम प्यारी, जल्दी। बाबूजी, मोला 1500 देते हो, वो खेत बर दवाई लेके आना रहिस हे। 1500? हाँ। हाँ। ये ले। बाबूजी, मैं तो 1500 मांगे रहे हूँ, आप मन 2000 दे दे हा। का हे, जाबे ना, नाश्ता पानी करे लागही रास्ता में, जाने? अच्छा। हाँ। ले, ठीक है। हाँ। पाँव परत हों भांटो। पाँव परत हों भांचा। खुश रहा। आ, आ, बैठ, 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 बैठ। अब भांटो, सब बने बने? सब बने बने, ते सब बने बने ना? तो जा, पानी ला दे मोर बर एक गिलास। साले ने तो। अउ भांचा, ते बने बने हस? हाँ, सब बने बने हँव ममा। ले मंगतू, पानी पी। हाँ भांटो। हाँ। अच्छा भांटो। हाँ? मैं बड़े भांचा बर ना, हाँ। एक नंबर रिश्ता लेके आया हूँ। एक नंबर रिश्ता? हाँ। कोन गाँव के हरे बे? अरे यार ममा, मैं तोला केहेंव ना, मैं शादी नहीं करंव कहिके, तभो ले नवा नवा रिश्ता लेके आवत रहिथस जी। हाँ, हाँ, तैं कहाँ शादी करबे रे? मैं तो हों ना ए घर म नौकरानी बरोबर काम करोइया। कम से कम मोर ऊपर तो तरस खा के शादी कर लेते रे। पाँव परत दीदी। खुश रह भाई। सही तो कहाथे बेटा, तोर अम्मा ह रे, हैं? शादी कर ले ना, ना वो। अरे अम्मा, जब भैया शादी नहीं करों कहत हे तो मोर शादी करा दे ना वो। अउ ममा पाँव परवाथंव, अउ खुशी रही तलक। हाँ ना बाबूजी, मैं ह नहीं करंव शादी कहत हंव, त अपन पकलूएच के करवा दे ना भाई। अम्मा, ते मोर शादी कराबे ना, तो तोला एक कनी काम करे ल नहीं दंव। तोर बहू तोर बर खाना बनाही ना, तो मैं घर के गोबर कचरा ल कर दूहूँ। तोर बहू तोर गोड़ दबाही ना, तो मैं झाड़ू पोछा ल कर दूहूँ, है ना रे? अउ बाचे खुचे काम, जैसे बर्तन भाड़ा, ओला बाबू मांज दिही, हाँ ना गा? हाँ, सही तो कहत हे जी, जब बड़े नहीं करों कहत हे तो छोटे के करा देवव। बने कहत हे, कैसे वो? हैं? गांव समाज के आदमी मन का कही, बड़े के रहत ले छोटे के शादी करात कही। कैसे रे मंगतू? अरे, गांव समाज के मन का बोलही गा, अपने जात बिरात तीर तो करत हन गा शादी। भांटो, हाँ। लेकिन अपन सही कहत हे। हाँ। ऐसे नहीं है हाँ, हाँ। कि बड़े ह शादी नहीं करही। हाँ। करही। हाँ। लेकिन जब तक बड़े ह नहीं करत हे, तब तक छोटे भांचा करा दही ना। बात ल तुमन ठीक कहत ह, लेकिन एकर शादी ला अभी मैं कैसे करांव? काम ना धाम। एला का नौकरी चाकरी करे के जरूरत हे गा भांटो? खेती खार अतका कन हे, खेती करही, कमाही खाही। हाँ ना बाबूजी, बने तो कहत हे ममा ह। ले ओ, तुमन कहत ह, त चलो कर देथन रे भाई शादी। बधाई हो भाई, तोर शादी होवइया हे। अबे भाई। त भांटो, शुभ काम में देरी काबर करबो? कलिच जाथन, लड़की ला देख लेथन। ए गा मामा, महूँ जाहूँ टूरी ला देखे ला। चुप बे, ते नहीं जास, तोर बड़े भाई अउ तोर मामा जाही। ले ना, ठीक है ना, मोर भैया जाही ना, मोर बर अच्छा टूरी ही पसंद करही। दीदी, चाय लाबे कि खुद किचन में जाके बनाओ? जात हंव रे, चूल्हा म ना चाय ला छोड़ के भुला गे हंव, लेके आत हंव। भांटो, हाँ? जा ना मोर बर बिस्किट वगैरह ला देबे। बिस्कुट तो हमर घर सिरा गे रे। त का चाय म इज्जत ला डुबाबे? जात हंव साले। ले ममा, महूँ नहावत हंव गा। हाँ। जोहार हो सगा। जय जोहार। आप मन तो मोर नाम ला जानत हो। अरे नहीं जानत हो तो कोई बात नहीं, मोर नाम होशियार चंद बारूद वाला हे। अउ जो रिश्ता ल तुमन लाए हो मूलचंद के बड़े टुरा बर ना, अरे कोनो मतलब के नहीं हे, काबर कि ओकर कोनो जुग में बिहाव नहीं होवय। अउ ये दूध पिया पकलू, एला कोन बेटी दिही? निकलत हंव। सारा जलनखोर। ए भैया, वहाँ जाबे त टूरी के फोटो खींच के मोर व्हाट्सएप में भेजबे, हैं? हो। आराम के साथ जाहू, हैं? हाँ भांटो। चल ना जी मामा। हाँ भांचा। भैया, फोटो भेजबे, हैं? अरे भाई बंसी, ये लड़का वाले मन 10 बजे के टाइम दे रिहिस, फेर अभीच ले नहीं आए हे। आवत होही तुलाराम भाई, रस्ता म होही, आवत होही, चिंता मत करो। ठीक। ए तुलाराम भाई, आगे चलो। आओ सगा, बैठा। जोहार। जय जोहार सगा। बैठा। ए हर मोर बड़े भांचा हे। खुश रहो, खुश रहो। अउ ये मोर साढ़ू हरे। खुश रहो, खुश रहो। बैठो। हव सगा, सब बने बने ना? सब बने बने सगा। आए म तो कोई तकलीफ तो नहीं होइस होही ना? नहीं होइस सगा। ठीक। नोनी, पहुना मन आए हे, पानी ले आ बेटी। सगा, ये मोर गुड़िया हरय, वो एकर सहेली हरय। पहली नजर, पहला मया के होगे हावय असर। नइ मिलबे त मैं हा गोरी खा ले हंव वो जहर। अब तहीं बता दिल के हाल ला मैं कइसे करंव हाँ बयां। होगे मया, होगे आत हंव। सगा, मैं थोकन आवत हंव, थोड़ा बात करके। हाँ। आप मन थोड़ा बैठो। हाँ। भांचा, तोर अउ नोनी के जोड़ी ना राम सीता बरोबर हे, तहीं शादी कर ले ना भांचा। ते कइसे गोठियाथस ममा? तोला लड़की पसंद हे ना? बस, मैं सब समझ गेंव, बाकी मैं संभाल लूहूं। त सगा, हमर यहाँ लड़की ला ना लड़का लड़का पसंद हे गा। त सगा, हमर भांचा ला भी ना आप मन के लड़की पसंद हे। बाबू, सगा मन बर नाश्ता ले आ बेटा। ये मोर बड़े लड़का हरय। मोर शादी हरे, मिठाई खाओ सब। खाओ, खाओ, खाओ। हाँ, खाओ, खाओ, खाओ। अरे, एक ठे गिर गे ना, काहीं नहीं होय। हाँ, गप गप खाओ। अब मोर शादी में सब आहा है। ठीक है। त लेवा सगा, हमन ला आज्ञा देवा, आप मन भी आहू हमर घर दुआर देखे बर। हाँ, हाँ। आखिरकार मोर शादी हो गे भाई। अबे चाटा, एती आ, एती आ। ले मोर शादी के मिठाई खा। सुन ना भाई। हाँ। तोर शादी के बात सुन के ना, महू ल शादी करे के मन लागत यार। त का मैं तोर बाप हूँ बे, मोला बोलत हस? चल एती आ। चल। अम्मा, बाबू, ले ले, मोर शादी के मिठाई खा गा। अरे ममा, अरे भैया मन आगे, ले ले मिठाई खा। ले ले मोर शादी के मिठाई खा दे। भैया ले तहूँ खा। भांटो, ओ बड़े भांचा हे ना, लड़की ला अपन बर पसंद कर डारिस। अउ लड़की वाले घलो ना बड़े भांचा ला पसंद कर डारिस। अरे वाह मंगतू, ये तो बहुत अच्छा खबर सुनायस यार। अब तो गांव वाला मन ह कोनो नहीं कह सके मोला, बड़े बेटा के रहत ले छोटे बेटा के शादी करत कहिके। कैसे हो? सुन ना भाई, ये मिठाई ल मोला दे यार, काबर कि अभी मिठाई कोनो ल खवाए के लायक नहीं बचिस। तोर पत्ता तो साफ हो गे यार। चुप बे। अउ भांटो, कल लड़की वाले मन आही घर देखे बर। दीदी, बैठे बैठे देखत रहिबे कि पानी पिलाबे? अतका दूर ले आहन हो। लावत हों रे। का यार ममा, तोला मोर बर टूरी पसंद करे बर भेजे रहेंव अउ भैया बर पसंद करके आ गे। वो सब ल हटा, ओकर बहिनी मन कइसे हरे, अच्छा अच्छा हवय? का बताओं भांचा, वहाँ गे रहेंव ना, का खाटी खाटी टूरी मन रहिसे। सही मामा? हाँ, ऐसे लागत रहिसे जैसे दोबारा शादी कर लेतेंव। भांचा। हाँ? मोर आइटम के डौका आथे। हमर गाँव म तोर कोन आइटम रहिस मामा? ओती देख। अरे फूफा। May I come in? May I come in? अरे फूफा जी, आओ, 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 पाँव परत हों गा। हाँ? खड़े खड़े देखत का हस? झोला ल उठा अउ मोर बैठे के व्यवस्था कर, बढ़िया एसी रूम म। आ फूफा, तोर बर ना सेप्टिक में एसी लगा के रखे हंव, वहीं बैठबे। ए, फूफा से मजाक? साले अभी लहुट जाहूं। अरे फूफा, ते तो जानत हस गा, पकलू ल मजाक करे के आदत हे। चला आ बैठ भाई। साले भांटो, जब हमन दीदी बर घर देखे बर आ रहेन, त चिरहा चिरहा चादर ला बिछाए रहिसे। आज ओकर बेटा बर घर देखे बर आथे, त नवा नवा चादर ला बिछाए। ए, सारा। हाँ भांटो। जा ना यार, पहुना मन अवइया होही, हमर घर कुर्सी कम पड़ गे हे। आस पड़ोस ले कुर्सी मांग के ला लेते जी। हाँ, ये मोहल्ला के सबो झन तोर बहिनी के डउका हरे। जे मैं जाहूँ, मोला कुर्सी दे दिही। मैं नइ जाँव, कोई अउ ला भेज। साले टेंगरा हे, साले हे। अरे बाबू, एती आ तो। हाँ, बड़े बाबू। जा त बेटा, वो पड़ोसी मन घर ले ना, चार ठिन कुर्सी मांग के ला लेते बेटा। ए पकलू, आ त बेटा। हाँ बाबू। जा तो बेटा, सगा मन आवत होही, नाश्ता ला लेबे। हाँ। कइसे कन्निखी देखत जाथे टूरा साले। मंगतू, सगा मन आगे अइसे लागत हे, आ तो। हाँ, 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 हाँ। ए, भाटो आ गा। बंसी भैया, लगथे एकर यहाँ कोई कार वार रखे के जगह नइ हे। जोहार सगा, आवा, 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 आवा। सगा, गाड़ी वाड़ी रखे के जगह नइ हे का? जगह तो बहुत रिहिस हे सगा, हमर गली में हाईवे निकलिस ना, 1 एकड़ जमीन ह अइसने चल दिस। का करबे, ले मैं गाड़ी रखवात हंव। हाँ, ले, ले, ले। जी। अरे, ए कोन रोगहा हमर दुवारी में गाड़ी खड़े करे रे? बहुरिया, हमर घर पहुना मन आहे ना, ओकर गाड़ी हरे। मोर बड़े बेटा ला देखे बर आहे। हाँ, रहन दे। हाँ, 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 ठीक हे। अउ खा पी के तहूँ जल्दी आबे आय। कइसे, खाना वाना के व्यवस्था नइ रखे हे का? ले, बिना खाए आ जाबे भाई। अच्छा, अच्छा, अच्छा। कका, कुर्सी लाए बर गे रहेंव, तोर नाम सुन के कोनो नइ दिस। चल बे। अबे, ये इतना चहल पहल कइसे हे? गुरुजी, मूलचंद के बड़े बेटा ला लड़की वाला मन देखे बर आहे। का बात करत हस? मोर रहत ले इहाँ रिश्ता के बात चलत हे। गुरुजी, अउ सुने हंव मेहा, लड़की वाला मन फुल पइसा पार्टी वाला हरे। मूलचंद घर भर भर के दहेज आही। तब तो ये रिश्ता ल तोड़वाए पड़ही बेटा। अब देख मोर गणित ला। कइसे सगा, चाय पानी व्यवस्था नइ हे का? हवय, सबके व्यवस्था हे सगा। पकलू, नाश्ता पानी ला बेटा। अरे का होगे भाई, जा ना पानी दे ना रे।